जय जगन्नाथ। 2025 मसीहार राहुग्रस्त पूर्णग्रास चंद्रग्रहण सेप्टेम्बर 7 तारिख भाद्रव पूर्णिमा रविवार दिन पड़ुଛି। यही दिन राहुग्रस्त पूर्णग्रास चंद्रग्रहण हेब। ओडिशा समेत भारत में दृश्य चंद्रग्रहण पालनीय। भारतीय साधारण समय अनुसार सेप्टेम्बर 7 तारिख रविवार स्पर्शादी तथ्य पुरी ठारे ग्रहण स्पर्श होची रात्रि 9:57:07 समय नैऋत्य व्यापी पश्चिम। पूर्णग्रास आरंभ रात्रि 11:46 समय। ग्रहण मध्यरात्रि होची 11:41:45 समय। पूर्णग्रास समाप्त होची रात्रि 12:22 एवं 52 समय। ग्रहण सर्वमुख्य होती रात्रि 1:26:32 ऐशान्य व्यापी पूर्वे। ग्रहण आद्यंत काल 3:29:25 मात्र। ओडिशार विभिन्न स्थान अर्थात कटक, भुवनेश्वर, जाजपुर, ब्रह्मपुर, संबलपुर आदि स्थान में एक समय अर्थात ग्रहण स्पर्श रात्रि 9:57 समय पूर्णग्रास आरंभ। रात्रि 11:01 समय ग्रहण मध्य। रात्रि 11:42 समय पूर्णग्रास समाप्ति। रात्रि 12:23 समय ग्रहण मुख्य। रात्रि 1:27 समय हेब। चंद्रग्रहण जोगु ग्रहण स्पर्शर 9 घंटा पूर्वर अर्थात 7/9/2025 तारीख रविवार दिन 12:57 ठारू पाक त्याग अन्न भोजन आदि देवनीति निषेध हेब। अर्थ सेतिक बेले हांडी छाड़ हम 12:57 रु हांडी छाड़ हेब। जहाँ आम हांडी छाड़ बोली कहुचे ताकू कहुए पाक त्याग बा अन्न भोजन आदि देवनीति निषेध। अर्थ कौन आउ देव कार्य हेब नहीं, अन्न भोजन कहीं करेंगे नहीं एवं कौन रोषेई बा पाक करेंगे। पाक अर्थ रोषेई रंधन करवा कौन रंधा खाद्य रंधन करा नहीं। प्रत्येक गृही नियम माने सेप्टेम्बर 7 तारिख रविवार दिबा 12:57 मध्य पाक कर्मादि अन्न भोजन देवनीति करेंगे। अर्थात से दिन भागवत जन्म पड़ुथिबारु भागवत श्रीमद् भागवत पूजा भागवत गोसिंगर पूजा 12:57 मध्य सकाळ ठारू 12:57 मध्य करदेवा उचित एवं समस्त देव कार्य करा जिवो। एथिरे प्रश्न अछि श्राद्ध होई परिबो ना नहीं। अद्य कौन प्रकार श्राद्ध कर्मादि दिबा 12:57 मध्य करा जिबारे कौन बाधा नहीं। अर्थात से दिन जार पितृ श्राद्ध पड़ुथिबो से दिन श्राद्ध मध्य करि परिबे। एथे कौन व्यतिक्रम नहीं, कौन बाधा नहीं। तापर अर्थात दिबा 5:12:57 रात्रि 1:27 मध्य कौन प्रकार अन्न भोजन आदि करवा निषेध। अन्न भोजन करेंगे नहीं। सूक्ष्म खाद्य जहाँकि फल क्षीर किंबा कौन बिना अन्नर खाद्य खाईपर। रंधन खाद्य खाइबे नहीं। सुस्थ लोक मान कथा कहूँ खाईपर किंतु बालक वृद्ध रोगी पक्षे नियम लंघनीय। बालक छोट पिला वृद्ध एवं रोगी एमाने समस्त सब जिनस खाईपर कारण एमान प्रति कौन नियम नहीं। कौन गर्भिणी युक्त रात्रि ग्रहण को न देखी कोड़े एक नड़िया रखी घर भितर रही श्री विष्णु जगन्नाथ को मन मन स्मरण करने उचित। कौन गर्भी जो मैंने गर्भवती नारी से बाहर को बाहर नहीं, ग्रहण दर्शन करेंगे नहीं एवं ग्रहण समय राति शयन करेंगे नहीं, भोजन करेंगे नहीं। से समय कोड़े एक नड़िया रखिकी बसवे। ग्रहण मुख्य है पर्यंत केते समय जहाँकि मुख्य हूँ 1:27 अर्थ 1:27 पर्यंत बसवा पड़ो। ग्रहण स्पर्श आरंभ हो 9:57 रु 1 पर्यंत बसवा पड़ो। यहाँ आम कोଳରେ बढ़ुवा गर्भर बढ़ुवा संतान लाभ बा संतान शुभ हो पारे। रात्रि 1:27 समय सर्वमुख्य बेलू रात्रि थी जो ब्रह्म मुहूर्त राति 4टा पर स्नानादि सारी देव पूजा करने आवश्यक। 1:27 हेले 1:27 पर कहीं स्नान करिबो नहीं, घर द्वारा धुआधुई करेंगे नहीं, देव पूजा करेंगे नहीं, पाक करेंगे नहीं। केवल ब्रह्म मुहूर्त राति 4टा पर आम आम संसारी गृही मैंने कर।
କିନ୍ତୁ ଶ୍ରାଦ୍ଧ ତ ଦିଆଯାଇପାରିବ, ଏଥିରେ କୌଣସି ବାଧା ନାହିଁ। ତେଣୁ ଅଦ୍ୟ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଦିନ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ରାଜାଭିଷେକ ସୁନାବେଶ ଭକ୍ତମାନେ ଦର୍ଶନ କରିପାରିବେ। ସେଥିପାଇଁ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ରହି ରାତ୍ରିରେ ମଧ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ କରାଇବାର ବ୍ୟବସ୍ଥା ହେବ। ଗ୍ରହଣ ଶୋଇବା ସମୟରେ ରାଶିମାନଙ୍କର କେଉଁ ରାଶିମାନଙ୍କର ଗ୍ରହଣ ଶୁଦ୍ଧି ବା ଶୁଭ, କେଉଁ ରାଶିମାନେ ଗ୍ରହଣ ଦେଖିଲେ ତାଙ୍କର ଶୁଭ ହେବ, କୌଣସି କ୍ଷତି ହେବ ନାହିଁ, କୌଣସି ନଷ୍ଟ ବା କୌଣସି ପ୍ରକାର କୌଣସି ଖରାପ ହେବ ନାହିଁ। ଯେମିତିକି ମନେ ରଖନ୍ତୁ ମେଷ, ବୃଷ, ମିଥୁନ, ସିଂହ, କନ୍ୟା, ତୁଳା, ମକର ଏବଂ କୁମ୍ଭ ରାଶିଙ୍କ ପକ୍ଷେ ଗ୍ରହଣ ଦର୍ଶନ ଶୁଭପ୍ରଦ। ଏମାନେ ଗ୍ରହଣକୁ ସ୍ୱଚକ୍ଷୁରେ ଦେଖିପାରିବେ, ଦର୍ଶନ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ ଏହି ରାଶିମାନେ। ଆଉ ଯେଉଁ ରାଶି ଚାରିଟା ରହିଲା ତାକୁ ଏବଂ କର୍କଟ, ବିଛା, ଧନୁ, ମୀନ ଏହି ରାଶି ଗୁଡ଼ିକ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଅଶୁଭପ୍ରଦ। ଏଣୁ ଏହି ରାଶି ଯୁକ୍ତ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଗ୍ରହଣକୁ ଦର୍ଶନ କରିବେ ନାହିଁ। ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣକୁ ସ୍ୱଚକ୍ଷୁରେ କିମ୍ବା ଦର୍ଶନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଏମାନେ ଦର୍ଶନ କଲେ ଅଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏବଂ କୌଣସି ନା କୌଣସି ବିଘ୍ନ ଘଟିବାର ସମ୍ଭାବନା ଦେଖିପାରିବା, ସେମାନେ ଗ୍ରହଣକୁ ଦେଖିପାରିବେ ନାହିଁ। ଗ୍ରହଣ ଦର୍ଶନରେ ତାରା ଶୁଦ୍ଧି କେଉଁମାନଙ୍କର ନକ୍ଷତ୍ର ଦ୍ୱିଜା, ରୋହିଣୀ, ଆର୍ଦ୍ରା, ପୁଷ୍ୟା, ଅଶ୍ଳେଷା, ପୂର୍ବ ଫାଲ୍ଗୁନୀ, ହସ୍ତା, ସ୍ୱାତି, ଅନୁରାଧା, ଜ୍ୟେଷ୍ଠା, ପୂର୍ବାଷାଢ଼ା, ଶ୍ରବଣା, ଶତଭିଷା, ଉତ୍ତର ଭାଦ୍ର, ରେବତୀ ଏମାନଙ୍କ ଏହି ନକ୍ଷତ୍ର ପକ୍ଷରୁ ଦର୍ଶନ ଶୁଭପ୍ରଦ। 16ଟି ଆଉ 11ଟି ପାଇଁ ଆମର 27ଟି ନକ୍ଷତ୍ର, 16ଟି ଶନିବାର ଆଉ 11ଟି ନକ୍ଷତ୍ର ରହିଲା। ସେଇ 11ଟି ନକ୍ଷତ୍ର ଯାହାର ଥିବ ସେମାନେ ଦେଖିପାରିବେ ନାହିଁ। ଏମିତିକି ମେଷ ରାଶି ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଯେଉଁମାନଙ୍କର ଯଦି କୌଣସି ରାଶି ଅନୁସାରେ ଏହି ନକ୍ଷତ୍ର ଥାଏ, ତାହେଲେ ସେହି ନକ୍ଷତ୍ର ଜନ୍ମିତ ରାଶି ମାନେ ସେହି ରାଶିର ଯେଉଁ ନକ୍ଷତ୍ର ଥିବ ସେହି ନକ୍ଷତ୍ର ଥିଲେ ମଧ୍ୟ ସେ ଦେଖିପାରିବେ ନାହିଁ। ଗ୍ରହଣ ସମୟ ସ୍ନାନ ମନ୍ତ୍ର ହେଲା ସ୍ୱସ୍ଥାନ ଗମତ୍ୟ ରାହ ତ୍ୟଜତଂ ଚନ୍ଦ୍ର ସଙ୍ଗମ କର୍ମଚଣ୍ଡାଳ ଜୋନେସ୍ତ ମମ ପକ୍ଷୟ। ଏଇଟା 9ଟା 57 ସମୟରେ ଏଇଟା ଗାଇବା। ଅର୍ଘ୍ୟଦାନ ମନ୍ତ୍ର ହେଲା ଶଶଲାଞ୍ଛନ ଭୂଚନ୍ଦ୍ର ସଂଘିକେୟ ରିପପ୍ରଭ ଅର୍ଘ୍ୟ ଦଦାମି ଦେବେଶ ରାହୁ ଗ୍ରହ ବିମୋଚନାତ୍। ମୁକ୍ତ ସ୍ନାନ ମନ୍ତ୍ର ଯଥାପଦ ବିମୁକ୍ତୋऽସି ରାହୁ ଗ୍ରହ ସଙ୍କଟାତ୍ ତଥା ତ୍ୱଂ ରୋହିଣୀ କାନ୍ତ ଆପଦ ମା ବିମୋଚୟ। ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ମହୋଦଧି ବିନ୍ଦୁସାଗର ନାଭି ଗୟା ବୈତରଣୀ ନଦୀ ତଥା ତୀର୍ଥସ୍ଥାନ ପବିତ୍ର ମହାନଦୀ ପ୍ରଭୃତି ଜଳରେ ସ୍ନାନ କଲେ ଅକ୍ଷୟ ପୁଣ୍ୟଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ଏଥିପାଇଁ ଘରେ ଯେଉଁମାନଙ୍କର ପାଖରେ ସୁବିଧା ଅଛି ସେମାନେ ଘରେ ସ୍ନାନ କରି କୌଣସି ପୁଷ୍କରିଣୀ ଆଦିରେ ସ୍ନାନ କଲେ ମଧ୍ୟ କିଛିଟା ଫଳ ମିଳିପାରେ। ତେଣୁ ଆଉ କୌଣସି ଏଥିରେ ବ୍ୟସ୍ତ ବିବ୍ରତ କିଛି ହେବାର ନାହିଁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।